दार्जिलिंग में बटासिया युद्ध स्मारक में भव्य झंडा आरोहण समारोह कर आयोजन करल गेलक, जेकर में विशेष रूप से भारतीय सैनिक कर बहादुरी और बलिदान के श्रद्धांजलि देवल गेलक। इस समारोह कार्यक्रम कर आयोजन जिला सैनिक बोर्ड दार्जिलिंग कर ओर से भारतीय सेना कर सहयोग से करल गेलक। बटासिया युद्ध स्मारक एगो ऐतिहासिक और भावनात्मक रूप से महत्वपूर्ण स्थल है के जे लगभग 15,000 पूर्व सैनिक का निवास स्थल के रूप में जानल जायला। सन 1995 ईस्वी में बनल स्मारक गोरखा सैनिक के श्रद्धांजलि देवल जायला, जे राष्ट्र कर हित में सर्वोच्च बलिदान दे चुकन। पुष्प अर्पण कर साथे राष्ट्रीय ध्वज कर आरोहण और राष्ट्रीय गीत कर माध्यम कर द्वारा इस समारोह का शुभारंभ करल गेलक। इस समारोह में मुख्य अतिथि के रूप में उपस्थित हुई रहले पश्चिम बंगाल कर माननीय राज्यपाल श्री सी we Anand Bose, lieutenant general Zubin ए मिनवाला साथे और भी अन्य गणमान्य व्यक्ति मने। देखो पूरा रिपोर्ट। प्राइम सादरी, आपकी आवाज, आपकी खबरें। Audio.